यदि तुंहरो भीतर म यदि वो जवानी होहय, तुंहरो भीतर म यदि थोड़ा बहुत आग बचे होहय, तुंहरो भीतर म थोड़ा बहुत भी तुंहर ईमान बचे होहय, तुंहरो भीतर म यदि थोड़ा बहुत भी तुमका लगत होहय तुम जवान हवा, पोलपोलहा नोहा, कमजोरहा नोहा, वो डंगचगहा नोहा, वो मदारी नोहा, वो पाखंडी नोहा, वो कमीना नोहा, वो धूर्त नोहा, वो बेईमान नोहा, वो आलसी नोहा, तुंहरो अपन पास कुछ मेहनत करे के कुवत हे, तुंहरो में यदि थोड़ा बहुत भी बचे होहय, थोड़ा बहुत लाज शरम को बचे होहय, तो अपन जिंदगी ला, जवानी ला, अपन जिंदगी के भीतर ला शानदार करके देखावा मोर युवा संगी। अपन भीतरी के जवानी ला प्राणवान करके देखावा, अपन अंदर के, अपन भीतरी के आदमी ला जरा सुग्घर बना के देखावा। कोनो हवा गा मुंह तोड़ जवाब देवइया? कोनो जवान संगी कि पिलपिलहा ह सब, थोड़कन मुसीबत आइच कि मुंह छिपा लिहिच। हे ददा, मैं का करंव? हे दाई, मैं का करंव? मोर लंग ये नइ हे, मोर लंग वो नइ हे, बड़ मुसीबत आ गे हे, घाटा हो गे व्यापार म, नौकरी नइ पाए हंव, फलाना नइ करे हंव, ये नइ होए हे। बस अइसने रोवत गावत बुढ़वा कस रहिबे का गा, हैं? संगवारी मन ला राम राम, जय जोहार। आप मन बसंत गुरु के साथ हवा हमर चैनल म। जतका मोर आघू म बइठे हा जवान तेन, अउ जतका सुनत हा तेन, एक बात आप सोच के देखा कि आखिर जवान होथे का? जेकर शरीर मुस्टंडा होगे, वो जवान होथे का? खाए पिए मतंग दिखत हे, अउ एक ठो छोट कन मुसीबत आगे त भई के मुसवा सही बिला म लुका गे, रोए लागे, हैं, रेमा छिछिन सब निकले लागे, बचावा दाई, मैं का करंव गा, मैं का करंव? तो एक झन हमार बुढ़वा संगी कहथे, सब लइकन ला चैलेंज दे दिहिस। हाव, का चैलेंज दे दिहिस? अरे तुमन कुछ इतिहास बना सकिहा, ये कुवत कहाँ हे तुहार मा? अउ जेन जीवन म टॉप आ सके, अतका ज्ञानी कहाँ हस तैं? अउ जेन जीवन म अपन लड़ाई का जीत सके, अतका बलशाली कहाँ हस तैं? अरे आजकल के तैं नौजवान बाबू, निमगा पिलपिलहा पोलपोलहा, हैं, खाए पिए दिखत मतंगी, छाए मतंगी, अउ जीवन म अउ होए सतरंगी, अउ तैं कहाँ इहाँ तैं जीवन से संघर्ष कर सकबे? बस भ्रष्टाचार के माध्यम से नौकरी लगे बर लगे लाइन हस, ओका रिश्वत दे, ओला घूस दे, ओला फलाना दे, ओला ढेकाना दे, अउ दाई ददा के कमाई म मार गुलछर्रा उड़ात, अइसे हीरो मन से बाल कटिंग करेत, हैं, इला पीला नीला जिंदगी जियत, एक ठो साहस के काम करे के हिम्मत नहीं। कोनो जोनो संगवारी मन अइसे थोड़कन हिम्मत करथे, तो उहू हर, अब एक झन मैं संगी जानथंव गा, अरे भारी ईमानदारी के ढोल पीटत रही, बाप मैं जब बन जहां कलेक्टर तो वइसे करिहंव, वइसे करिहंव, वइसे करिहंव। हाँ, अब बन गे गा, अब मेहनत करिस, अब चढ़ाए जोश ओला, चैलेंज दे हे, अउ रहिस हे वो गुरुजी, मामूली गुरुजी रहिस हे, हाँ। मैं तो ओकरो से मामूली, वाह, भारी बुद्धि वाले। ज्ञान ध्यान तो रहे नहीं, अकल भकल, अउ कथे तनखा बढ़ाओ, अइसे कहेंव गा। अउ तहूँ भिड़िस, अब भिड़िस तो लगिस 5-7 साल लगिस। हाँ, पहली तो एकदम चोखे लाल बरोबर चोखियाइस, ओकर बाद तो सारा धार बोथरा गे, अब गए फड्डा लागे परीक्षा में, गए सब ज्ञान धरे धरे रहि गे। काहे? वही उधारी के ज्ञान, एती तेती के पढ़े लिखे ज्ञान, मैं होशियार हूँ वाला ज्ञान, 18 साल के लइका मन जेन खोजत हे अहंकार वाला ज्ञान। बन गे गा। अब जाए के बाद वहाँ व्यवस्था ल बदले ल छोड़ दिस, खुद व्यवस्था में शामिल हो गे। पैसा के लालच हे। अब एक बार जीवन में आदमी को लोभ म आइस, लालच म आइस, धन कमाए के गलत तरीका म आइस, एक बार जिंदगी के पटरी को तो ओती घूम तो गे, हाँ, तो फिर ते का बात के जवान अस गा, हैं? ते तो वही पिलपिलहा जवान अस गा, वही लालची भरे हुए गा, हैं? कुकुर तोर में का फरक गा? हाड़ा देख के कुकुर लार बोहवाथे, तो पैसा देख के लार बोहवाथे, ये कोई जवान हे गा? अरे जवान ओला बोले जाथे जेन समाज के दिशा बदल दे, जवान ओला बोले जाथे जेन समाज के उद्धार कर दे, जवान ओला बोले जाथे जेन अपन जीवन के अंदर अपन संघर्ष से जीत सके। अरे जेन अपन लोभ से जीत सके, अपन मोह के जीत सके, वासना के जीत सके, विषय के जीत सके, अपन जिंदगी अपन शर्त में जेन जी सके। नहीं, दुनिया भर के आदमी तो अरे हावा लेवत हे गा, पैसा कौड़ी रिश्वत पर भरे, मैं ही काहे छोड़ंव, महूँ ला न कमा लंव, दूनों हाथ से कमा लंव, चारों हाथ से कमा लंव। त तोर ले जादा तो वो दू कुरो के डोलिया हे, वो गरीब किसान, तेन तोर ले जादा जिंदगी में ईमान वाला हे, अउ तोर ले जादा जवान हे, वो दिखन बुढ़वा तेन। राजा हरिश्चंद्र हर सपना म सपनाइस गा, अउ दे दिस दान पाठ विश्वामित्र ला। आजकल के जवान मन तो लिख के दे रथे स्टाम्प पेपर म, तेला कहि देथे मैं नइ बोले हंव कहिके। त कोर्ट कचहरी म कतका देखथन झूठ लबारी के खेल। एक झन जवान वो नइ दिखे, जज माथा धरे बइठे रथे कि कोनो तो कोई सच बोल देतिस गा, कोनो तो कोई सच बोल देतिस गा। अउ कतको झन जजो ला देखे हन कि ओती कुछ दबाव पड़थे, राजनीतिक दबाव, पैसा के दबाव, पैसा अतका थोकड़ा मिलथे, तहाँ ओकरो आँखी म सच नइ दिखे। वो गवाही मन जइसे जइसे बोले हे कहिके तहाँ दे देथे। अउ त जेन विभाग म जा ना गा, त सरकारी नौकरी मतलब आजकल वही समझ ले भाई निमगा, त वही नौजवान लइका मन भागत हे सरकारी नौकरी के पीछे, जेका कम कमाई म, कम मेहनत म ज्यादा पैसा मिल जाए, बइठे ठाले पैसा मिल जाए, साइन करे के पैसा मिल जाए। अरे ड्यूटी मत करो, पैसा लेत रहो। अइसना जवान मन कभू इतिहास नइ बना सके संगी। हाँ, कतको झन हो जे कोई काम के नहीं, ते मन नेता बन जाथे। हाँ, एती तेती लफड़ा सफड़ा करथे, अउ वही दे देथन गारी, अउ वही ओकरे लंग चल देथन, काहे वो हर लफड़ा सफड़ा करे माहिर रथे। एका ते जवान कथे गा, अरे भैया, बड़ा कमाई हे वो आदमी गा, ये जवान हे गा, बिकट पैसा बनाइस हे गा, अउ कइसे बनाइस हे गा? अरे सब नंबर 2 के कमाई हे सब, एती तेती। तो जतका मोर जवान संगी हे ना, कोनो मन चैलेंज का स्वीकार नहीं करत हे, कोनो इतिहास नहीं बदल सकत हे, कोनो अपन जीवन का सही मायने में नहीं देख सकत हे। वो थोड़कन जाथे, अरे थोड़कन रस्ता म ठोकर खाथे, तहाँ रोए लागथे। कतका झन संगी मन आथे मोर इहाँ, हाँ, कतका जवान आथे, देखथंव एकदम मुस्टंडा लाल, बढ़िया खाए पिए, एकदम शरीर बने, अउ दिखथे शरीर में रौनकता, ऐसे लगथे कि जवान संगी के अंदर वो खूब कुट कुट के आत्मविश्वास भरे होहय। लेकिन ऐसे ऐसे बात में रोवत रथे नान नान के जीवन में ये परेशानी आगे, वो परेशानी आगे, मोर कारोबार में कुछ बढ़ोतरी हो जातिस, मोर नौकरी चाकरी लग जातिस, मोर एक सुंदर गुणकारी अउ ओकर लंग में बिहाव कर लेतेंव, त मोर जीवन सुखी रहितिस का। अरे वो वइसे करथे, ओकर घर म ये हे, ओकर घर म वो हे, नाना विधि। बुढ़वा मन भी ओतका कन नहीं रोए गा, ओतका कन पिलपिलहा नहीं रहे। त बुढ़वा मन के तो मासे भर पिलपिला रथे, इनकर तो जीवन पिलपिला रहे। हाँ, देखबे तो बिल्कुल पोच, ठोस दिखबे नहीं करे भीतर ले, आत्मविश्वास दिखबे नहीं करे, आत्मबल दिखबे नहीं करे, तप दिखबे नहीं करे, ओजस्वता दिखबे नहीं करे, तेजस्वता दिखबे नहीं करे, तब गरबीला जवान लगबे नहीं करे, तपस्या तो जानबे नहीं करे कि कठिनाई से जीवन ला कइसे निखारथे कहिके। हाँ, अर्जुन हर एक बोलिस कृष्ण लंग कि हमका तो बनवास हो गए हे, तो अइसने जंगल वंगल में काट लेथन। कृष्ण कहे, "जात, अइसने एके मतलब बनवास हो।" कहे, जीवन में अतका तप कर, अतका बल अर्जित कर, अतका शक्ति अर्जित कर कि एकर ते फायदा उठाव, तोला मिले हे अवसर, एक चुनौती मिले हे तोला, एक फायदा ला ते उठाव, कस के अपन जीवन का आत्मबल अउ शक्ति संपन्न, एकर बर तोके मिले हे गा। राजपाट अभी ते नहीं करत हस ना, वो तोर बर भारी अवसर के काम हे, ते अवसर का समझ। अउ भीमो ला खिसियाइस, अरे तै बलशाली बन के देख, तो बड़े बड़े राक्षस मन लंग तै अपन प्रैक्टिस तो कर, के जीते सकथस कि नहीं, बढ़ाव अपन बल के शक्ति ला। अउ धर्मराज ला खिसियाइस गा, अरे तै अपन ज्ञान के शक्ति ला, अपन ये चेहरा ला, तो मिल तो गए हे ना, बनवास हस ना, बढ़िया फायदा में हस तै, कइसे गा? अरे तै अपन शकल सूरत ला बदल ले गा, ड्रेस फ्रेस लगा, ऐसे राजा महाराजा सही मत रहो, बिल्कुल गरीब ब्राह्मण सही रहो। अउ देख, वेद अध्ययन कर, राजा महाराजा ला दिशा दे, ज्ञान दे, वो ज्ञान परख, देख अपन सत्य के जीवन में कतका तै चले सकथस सत्य के राही मा, हैं? भूख मरबे त पता चलही गा, चार आदमी तोला गारी देहे त पता चलही गा, चार आदमी तोला उपहास उड़ाहे त पता चलही गा। नॉर्मल आदमी बन के जब जीबे ना, सामान्य आदमी गा, वो छोटकौल आदमी गा, त तोर सत ईमान के पता चलही धर्मराज। वैसे तो बड़ भारी डायलॉग मार देथे युधिष्ठिर भगवान, हैं, कि ऐसे हे, वैसे हे, सत बोलना चाहिए आदमी जीवन में, झूठ नहीं बोले। थोड़ा सा मार्ग में चल के देख ना, ये तोके चुनौती मिले हे, ये चुनौती स्वीकार कर। तो एकर पीछे छिपे हुए अवसर का समझ। नकुल सहदेव तक ला कहिस गा, तोर अंदर में कतका कन माने जड़ी बूटी अउ पशु के जानकारी के तौर म विद्वता भरे देखा तो कतका ते डॉक्टर हस, प्राकृतिक डॉक्टर हस, का कतका कन सेवा जानथस। अउ अपन जा तहूँ गरीब आदमी बन के बुता काम मांगे, राजा महाराजा मन के अंदर म, वो नौकर चाकर के बीच म रहो अउ देख कि उनकर जीवन म का गुजरथे, वो बपुरा मन कतका मेहनत करथे, कतका पसीना उगारथे, तब जाके ओला दू वक्त के रोटी मिलथे, नसीब होथे। अउ द्रौपदी भी ले कहिस के सब महारानी के जिंदगी तो बहुत जिए, दासी के जिंदगी बन के देख के देख, एक अवसर तोला मिले समझे बर के दासी के दुख पीड़ा का होथे। जीवन का यदि साफ सुथरा करना, जीवन में शक्तिशाली बनना है, तो वो काम करके देख, जेन काम के तैं छोटे छोटे समझथस। यही तो जीवन की तपस्या है। संगवारी हो, पांचों पांडव और द्रौपदी जीवन के वो कठिन चुनौती का स्वीकार करिस, स्वीकार कर लिहिस अउ इतिहास बदले ला अपन आप ला तैयार हो गया, अपन आप ला बदल दिस, चुरो दिहिस, एकदम भट्ठी में डाल दिहिस आगी के, तो कठिन कठिनाई के, दुख के, पीड़ा के, गरीबी के, तब जाके कुंदन बन के निखरिस गा। अउ जब महाभारत छिड़िस, युद्ध के सब समय आइस, तो कृष्ण अर्जुन ल कहिस, "मुंह तोड़ जवाब देवा हो, हाँ, मुंह तोड़ जवाब देवा।" कहत हे, "सखे, कैसे मुंह छिपात हस?" अर्जुन कहत हे, "मोला बड़ डर लगत हे गा, मैं अपन आप परिवार के आदमी ऊपर हाथ चलाहूं, ये करिहूं।" तो जीवन में संघर्ष करना होथे, तो कोन तोर अउ कोन पराया, सच के तरफ तोको लड़ना है, तो सबसे पहले तोला खुद से लड़े ल पड़ही, खुद से, खुद के भीतर से, फिर बाद में फिर दाई ददा से, भाई भौजाई से अउ लइकन बच्चन से, उनका से लड़ाई तो तोको लड़े से पड़ही, जब सच के राह में चलबे तब। फिर बाहर के लड़ाई लड़बे, पारा पड़ोस के, फिर संसार से लड़बे। आदमी ह उल्टा करथे, तो दुनिया भर से लड़थे, अउ जब अपन पारी बाकी सच वाला पारी में गा, तो सरेंडर हो जाथे। मैं जेन संगी ले जानथंव, बहुत बड़े ईमानदार के रूप में वो हमार क्षेत्र में जाने जाथे। ओकर लइका के नौकरी लगना रहिस हे गा, अब लगत नहीं रहिस हे ओकर नौकरी ह। हाँ, अब भाई कंपटीशन गा, कंपटीशन में ओकर से बढ़कर एक, से बढ़कर एक लइका। तब अब ओकर लगिस, अब पहले तो अपन लइका ला बड़ा बड़ा मार मार के रखे रहिस गा, हाँ, कि मोर लइका अतका जानथे, ओतका जानथे। अभी दिन मोला का कहत हे, "संगी फलाना लंग जातेन, का होगे गा?" "अरे, ओला कुछ पैसा देना है भाई, मोरो लइका ह बेरोजगार हो गए हे, तो कुछ लग जातिस चोकरो।" तो मैं कहे, "तहूँ ये काम ला करथस गा?" "अरे, का करबे, लइका के भविष्य ला देखत हंव, मैं अपने ईमान का देखत हंव, तो मोर लइका के भविष्य जात हे।" ओ हो हो। मैं कहे, "ठीक है भाई, बड़ बात है।" तो ये बताओ, तो ये जतका ढोंग करे के मतलब फिर का होइस? तो जब अपने पारी आइस, तो फिर का हो गइस? हैं? तो असली परीक्षा तो अपने पारी में पता चलथे, जवानी हे कि बुढ़ापा हे, कि ईमान हे, कि पिलपिला हच, कि पलपुला हच, कि पाखंडी हच, कि सत वाले हच, कि ईमान धर्म वाले हच, है ना? हाँ, अब ये तो मैं पूछ पा रहे, तो तोरो नाम वो राशन कार्ड हो है, गरीबी रेखा वाले? अरे हाँ, होय गा संगी, हाँ, वो ले आथन चाउर वाउर ला। अब हजारों रुपया के महीना पात हच, हैं? अतका कमाई, अउ तभो ले सरकार ल कहत हच कि मैं गरीब हूँ, तो भगवान ह को तथास्तु कहे लागिस, जेन गरीब है तो गरीबे रहो भाई। तो भीतर से तैं ना पाखंडी, भीतर से शैतान, भीतर से तामसी, अउ बाहर से सुंदर गा, भीतर से वासना युक्त, भीतर से लोभ युक्त, भीतर से मोह माया के जंजाल फंसे, भीतर में दलदल भरे, भीतर में निमगा पोच पोच, अब अंदर से तो आत्मबल है ही नहीं है, आत्मविश्वास रहबे नहीं करे। काहे? पोच पोच है आदमी मन के, कब हो आत्मबल नहीं हो सके, होबेच नहीं कर सके। आत्मबल तो भीतर के ईमान से आथे गा। हाँ, जब भीतर से मजबूत रहिबे ना, अपन ईमान सत म रहिबे, अपन कर्म म रहिबे, अपन तरफ से विवेक म रहिबे, अपन ज्ञान म रहिबे, तो कोई आदमी तोको नहीं डिगा सके संगी, न कोई परिस्थिति तोला हिला सके। तो जब महान राजा मन का जब वनवास हो गइस, पांचों पांडव ला खाए बर एक एक दाना के नहीं से, तब तो उन ऋषि मन के भी स्वागत करे, पीछे नहीं हटिस। का आत्मबल, आत्मबल गा, आत्मबल। विश्वामित्र पहली राजा रहिस हे, हाँ, अउ वो राजा रहे गा, ताकत के घमंड रहे, अउ जीते सब राज्य मन ला। एक दिन चक्कर पर गे एक झन निहत्था ऋषि लंग, अउ ऋषि मुनि का कह दिहिस कि कैसे आयस राजन, तो कहिस कि यही जंगल में मैं रहिहूँ, तो तोर कुटिया तो नान कन हे, मैं सोचत रहें कि मोर ये सब इमन ला खाना वाना के व्यवस्था कहाँ होय, पंडाल कहाँ लगाए जाए, सैनिक हे, कतेकन तोर पास सेना होय? तो कहिस ओही 1 लाख सैनिक हवय, है ना, जेमा घुड़सवार हे, हाथी वाला हे, ऊंट वाला हे, पैदल हे और शाही सब चीज हे। अब इनकर खाना पीना के व्यवस्था तो तोर बस के बात नहीं होय, काहे तोर देखा तो नान कन कुरिया तो हावय तोर लंग गा, हैं? अउ एक ठो कमंडल धरे हे, एक ठो गाय हावय दे, अउ एक झन तोर दे, तोर धर्म पत्नी हे, दू चार झन तोर ए लइका नहीं पढ़इया, ये मन का करे सकही गा? भई के जात हन साधु महाराज। तो कहिस, "रुका, रुका, घर में आए मेहमान ना, कोनो भूखा नहीं जावे, सबके रहे के व्यवस्था होय, सुंदर खाहा पीहा, अउ अपन दोपहर रात रुका चार पहर, अउ ओकर बाद तहाँ कल दोपहर में चले जाहा सुबह करके।" तो बड़ा ओका हंसी आइस गा वो राजा ला, कहे, "कुरिया में कुछ आवे नहीं, अउ अतका बड़े विशाल सेना के स्वागत करिहौं," कथे। तो कहिस, "ठीक है, आप लोग नहा वहा लेवा अउ दिशा मैदान हो जावा, घूम फिर के आ जावा, तुम्हार घोड़ा ला ओती छोड़ दे, हाथी ला ओती रख दे, ऊँटा ला सब रख दे।" अब कामधेनु माता रहिस ओकर लंग। ब्राह्मण के कामधेनु का होथे गा? तपस्या। ब्राह्मण के कामधेनु का हो? ब्राह्मण माने कौन? जेकर आचरण ब्रह्म से एकाकार होय, सत्य जेकर जीवन में होय, जेन अंदर से ठोस होय गा, अंदर से आत्मबल के धनी होय, अंदर से जवान होय गा, एकर हर कर्म अपन आप में ईमान होय। कहीं ऐसे कोई लोग, कोई नहीं देखत हे कोनो के ताम झाम में तैं 1 रुपया के नहीं उठाए, 2 रुपया के नहीं उठाए, 1 लाख पाए चुपचाप उठा ले। अइसनहा पोलपोलहा आदमी मन के भीतर में तपस्या बल नहीं आ सके। ऐसे व्यक्ति मन वो वाला ब्राह्मण नहीं हो सके, ब्रह्म तेज वाला ब्राह्मण। जाति के ब्राह्मण हो सकत हे, जनेऊ लगा सकत हे, आदमी 10 झन पाँव पर सकत हे, पर अंदर से जेन ब्राह्मणत्व का प्राप्त करथे संगी संगवारी हो, वही असली जवान हे। जेन अंदर से अपन जीवन ला, अपन मर्म ला समझथे, अपन अंदर के भीतर के ज्ञान से लबरेज होथे, जेन कर्म से लबरेज होथे, जेकर कोई डिगा नहीं सके, ऐसना व्यक्ति जब अपन जीवन में जब कोई भी बोल दे, ओकर मुंह से निकल के, तब फिर हो जाथे, सिद्ध हो जाथे। इति सिद्धम वाक्यम। तब बनथे गा वह ब्रह्मर्षि, तब बनथे वो जवान, तब बनथे वो सदा जवान। अब प्रार्थना करिस कि मोर यहाँ अतिथि आए हे भगवान, तो मैं तोर बर तभे भोग लगाहूँ जब ये अतिथि मन के पेट में दू कौरा दू ठो रोटी जाहे। मदद मिल गे, आगे, आगे ब्रह्मांड से शक्ति उत्पन्न होथे गा। तो जैसने विचार, यदि तोर विचार में यदि ईमान है, तोर विचार में यदि सत्कर्म है, यदि तोर विचार में सद्भाव है, यदि विचार में तोर कल्याण है, तो ये पूरा ब्रह्मांड है, ओकर मदद करेला दौड़ के आथे, आना पड़थे, आ ही जाथे। अब देखते देखत में, अरे, जंगल के कोल भील कतका झन रहिस हे, हाँ, आगे ऋषि के एमा के मेहमान आए रे, हमार ऋषि घर, हमार ऋषि महाराज घर मेहमान आए। अब देखते देखत व्यवस्था हो गे, राजा देखिस दंग रह गे, चकित हो गे, एकदम आंखी फाड़ के देखे लगे, दादा, ये तो बड़ा धनवान से भी ज्यादा स्वागत हो गे। अब वो राजा ला बड़ा गुस्सा आइस, तमतमाइस कि तैं अतका संपत्ति धर रहे हो, हमरा तैं हमारे मा तैं कुछ भी नहीं देवस, टैक्स वगैरह पटात नहीं रहे, बड़ा अब युद्ध शुरू कर दीस गा। अब महर्षि लंग युद्धो कला, हाँ, अरे अंदर में तेकर तेज बल, जिन तपस्या करे, जिन कड़ कड़ के जेकर एक एक सांस में जेकर तपस्या भरे, ओला कौन डिगा सकत हे बाबू, कौन डिगा सकत हे गा? कहे सुन, मोर सामने ते टिक नहीं सकस, मोर तेज बल ही पर्याप्त है, तोर अस्त्र शस्त्र सब बेकार हो जाए। अब देखिस गा, अब वो राजा के तो गए, पसीना छूट गए, हार गए, हार गए। अब वो बड़ा पछतावा होइस, बड़ा ग्लानि होइस। धिक बलम धन बलम, धिक बलम शरीर बलम। अब धिक्कारे लागिस अपन आप ला, कि धिक्कार है कि मोर अंदर मा कि मैं एक मामूली आदमी का हरा नहीं सके और दुनिया जीते बर निकले। हाथ जोड़ के ओकर लंग पूछथे, हे ब्राह्मण देव, हे गुरुदेव, आखिर तोर में अतका बल आइच कहाँ ले? तो बताथे कि अंदर के जवानी ला याद कर। अंदर में यदि तोर जवान हच, तोर में यदि साहस है परिस्थिति से जूझे ला, तोर में यदि साहस है अपन ईमान ला बचाए ला, तोर में यदि साहस है अपन कर्म ला करे ला, तोर में यदि साहस है अपन सत्यमय जीवन जिए ला, तोर में यदि साहस है अपन ईश्वर के साथ एकाकार, ये बाहर के लड़ाई तो बहुत मामूली लड़ाई बाबू। ये धन दौलत पाना तो बिल्कुल, ये तो कारोबार के काम है, ये तो यहाँ के गूढ़ा भाग है। अंदर तो असली खजाना तो भीतर बड़े, वहां से शक्तिशाली बनबे, तब इतिहास बदल देबे। अब वो तपस्या में लग गिस, जाने बर लग गिस, मेहनत करे लागिस, श्रम करे लागिस। अउ करते करते एक दिन फिर अपन आप ला फिर तैयार करिस अउ फिर दुनिया में विश्वामित्र कहलाइस। वो विश्वामित्र जेकर में वो औकात रहिस हे, वो चाहतिस तो एक नया स्वर्ग जैसे ब्रह्मांड में आकाश में प्लेटफॉर्म बना दिस गा अपन ददा बर। हाँ, ओकर ददा के इच्छा होइस आकाश घूमे के, अउ कहेच बलशाली रहे तेन मन कहेच कि नहीं, नहीं, ऐसा मनुष्य के ददा मन नहीं कर सके। तो वो ना अंतरिक्ष में एक ठो प्लेटफॉर्म बना दिस, जा तैं उहें अपन घूम फिर के आबे, सैर सपाटा करके आबे कहिके। इतना आत्मबल और तेज बल के धनी, इतिहास बदल के रख दिस, पूरा मानव जाति के इतिहास बदल दिस। कतको झन जवान इतिहास बदलथे गा। हाँ, आइंस्टीन इतिहास बदल दिस, अब्दुल कलाम इतिहास बदल दिस, सुभाष चंद्र बोस इतिहास बदल दिस, महात्मा गांधी इतिहास बदल दिस, कतका झन हैं, रविन्द्रनाथ टैगोर इतिहास बदल दिस, श्री माँ इतिहास बदल दिस, पंडित श्री राम शर्मा जी पूरा इतिहास बदल के रख दिस। ये जवान होथे गा। जवानी मतलब हो कि ठान ले तो पीछे मत हट, अउ अपन जीवन का ऐसा मजबूत कर कि कोई कहे कि तोर में कुवत नहीं है संगी, तो तैं ओला कह कि देख, आंखी खोल के रखबे, धो के आंखी के रखबे, मैं तोला देखात हूँ कइसे इतिहास बदलथे अउ जवानी का होथे, गर्विला जवान का होथे। एक बार मैं संकल्प कर ले तो सिद्ध करके देखाहूँ, अउ तैं यही लंग रहिबे, मैं लहुट के आत हूँ अउ तोला देखात हूँ कि इतिहास कइसे बदलथे। अइसनहा कोनो संगी मोला तो मिलबे नहीं करे गा। हाँ, आज तक नहीं मिलिस भाई। कोनो कोनो संगी मिलथे, मैं 12वीं में पहला दिखा दे हूँ गुरुजी। हाँ, हाँ, रिजल्ट आथे तब भाई चल, हो गए, ठीक, कोई बात नहीं। कई झन कथे, मैं एमा टॉप करके देखात हूँ, 100 में 100 लात हूँ, अउ जब आथे प्रतियोगी परीक्षा रिजल्ट, अरे जांचिस ठीक नहीं होहे गा। अच्छा, अच्छा, मैं जीवन में ये सत्कर्म करके देखात हूँ। अब पारी आ जाथे लोभ के, अब गए शरमा जाथे लोभ में। हाँ, अरे मैं ऐसे करिहूँ गा गुरुजी। हाँ, अउ थोड़कन पड़ जाथे चक्कर, घन चक्कर के, थोड़कन थपेड़ा के, थोड़ा आ जाथे मुसीबत, तहाँ भय के पोल पोला जाथे। तो संगी संगवारी हो, बाहर के इतिहास बदले से पहले तुमन ला भीतर के इतिहास बदले ल पड़ही, अपन कर्म के इतिहास बदले ल पड़ही, अपन सोच के इतिहास बदले ल पड़ही, अपन सही दृष्टि ले देखे ल पड़ही, अपन अंदर के भीतर के ईमान धर्म ला परखे ल पड़ही, भीतर से तैं कतका निर्भय तेका देखे ल पड़ही, तोर भीतर में कतका वफादारी तेका देखे ल पड़ही, कतका तैं भीतर में ज्ञान है तोर तेका जाने ल पड़ही, तैं भीतर से कतका मजबूत हस तेला देखे ल पड़ही। काहे? अरे बुनियाद कहूँ कमजोर हे गा, ओमा बड़का कहूँ तैं महल उठात हस, त तो गए ना भर भर ले गिर जाए वो घर। अरे कैसनो घर रहे गा, सोना चांदी के बना रहो, गिर जाए तो गिर जाए। तो बुनियाद का होना बहुत जरूरी है, मजबूत होना। तो जब हम भीतर से मजबूत जब बनबो, जब हमारे भीतर के एक एक ज्ञान मजबूत हो जाए, एक एक चीज ले हम आंख खोल के देखे लागब, हमार भीतर में अंधियार नहीं बाँच जाए, हम अंदर में हमार अंधेरा नहीं रही, अंदर में बदबू नहीं रही, अंदर में जलन नहीं रही, अंदर में घृणा नहीं रही, अंदर में द्वेष नहीं रही, अंदर में घटियागिरी नहीं रही, अंदर में कमीनागिरी नहीं रही, अंदर में कुत्तेगिरी नहीं रही, अंदर में पाखंड नहीं रही। हम अंदर में यदि साफ बन गए, हम अंदर के मंदिर ले साफ कर लेहे, हम भीतर में अपन मंदिर में, हृदय के मंदिर में अपन भगवान ला कहूँ विराजमान कर लेहे, हम भीतर के मंदिर में अपन जीवन देवता ला कहूँ विराजमान कर लेहे, हम भीतर के मंदिर में अपन खुद के आत्म देवता का हम विराजमान कर लेहे, हम भीतर के मंदिर में अपन आप का विराजमान कहूँ कर लेहे, अपन हर सांस में यदि ओकर हम समर्पित कर देन, तब वो फिर जवान बनथन गा, तब जाके वो जवान कह सकथे कि हाँ, मैं इतिहास बदलथंव, मैं मुंह तोड़ जवाब देहे जानथंव, बताओ का करना है, बताओ कौन कौन सामने आथे, वासना आथे, घृणा आथे, लोभ आथे, कामना आथे, जलन आथे, आ सामने में मैं खड़े हूँ डट के मुकाबला करे बर, तैं मोला डिगा नहीं सकत संगी। तेन व्यक्ति ह फिर दुनिया के चैलेंज स्वीकार कर सकथे, वो फिर दुनिया में कुछ कहे सकथे और कुछ करे सकथे। नौजवान संगी होवा, यदि तुहरो भीतर में यदि वो जवानी होहे, तुहरो भीतर में यदि थोड़ा बहुत आग बचे होहे, तुहरो भीतर में थोड़ा बहुत भी तुहर ईमान बचे होहे, तुहरो भीतर में यदि थोड़ा बहुत भी तुमका लगत होहे तुम जवान हवा, पोलपोलहा नोहा, कमजोरहा नोहा, वो डंगचगहा नोहा, वो मदारी नोहा, वो पाखंडी नोहा, वो कमीना नोहा, वो धूर्त नोहा, वो बेईमान नोहा, वो आलसी नोहा, तुहरो अपन पास कुछ मेहनत करे कुवत हे, तुहरो में यदि थोड़ा बहुत भी बचे होहय, थोड़ा बहुत लाज शरम को बचे होहय, तो अपन जिंदगी ला, जवानी ला, अपन जिंदगी के भीतर ला शानदार करके देखावा मोर युवा संगी। अपन भीतरी की जवानी ला प्राणवान करके देखावा, अपन अंदर के, अपन भीतरी के आदमी ला जरा सुग्घर बना के देखावा। अपन भीतरी के आदमी ला ये कह सका कि हाँ, मैं मुंह तोड़ जवाब देहे पे तैयार हूँ। मैं मोर जवान संगी, मुंह तोड़ जवाब देवा हो, हैं? अर्जुन सही, हाँ, मत एका डार देवा। नहीं, मैं तो अब नहीं लड़े सकंव, भय गे सारथी, चला उतर के पीठ देखा के भागत हन, मुंह देखा के। तो कृष्ण कहे, रुक, बड़ा भगैया भय हस ते, अतका तपस्या फोकट करे रहे ते, अउ सब अतका शक्ति फोकट अर्जित करे रहे, अब अंदर से डरपोक हो गए, तो ओकर डर ला भगाइस कृष्ण जी ह। तो आत्म साधना संगी, जेन आत्म साधना कर लेथे मोर जवान, वो जवान कहीं भी ओकर भिड़ा दे, वो मुंह तोड़ जवाब देथे। और जेकर जीवन में आत्म साधना नहीं है, जेकर जीवन में आत्मबल नहीं है, जेकर जीवन में आत्म तेज नहीं है, जेकर जीवन में प्रखरता नहीं है, जेकर जीवन में निर्भयता नहीं है, ओ जवान ह तो कभोच नहीं कह सकेगा, वो तो मुंह लुकाबेच करथे। तो अब तुमन ला तय करना है भाई कि मुंह लुकाए वाला जवान के मुंह तोड़ जवाब देने वाला जवान। तो फिर कुछ कहें गोठ बात कर लेके अपो संगवारी, तब तक के लिए राम।